शिवादय प्रदय उद्दयो नामो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्तिः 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 सहनो भुनक्तो वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विजावहै शान्तिः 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 ॐ सञ्चलद्वालसन्नद्धलम्बमानशिखोज्ज्वलाय नमः ॐ सञ्चलद्वालसन्नद्धलम्बमानशिखोज्ज्वलाय नमः गन्धर्वविद्यातत्त्वज्ञाय नमः ॐ गन्धर्वविद्यातत्त्वज्ञाय नमः ॐ महाबलपराक्रमाय नमः ॐ महाबलपराक्रमाय नमः ॐ कारागृहविमोक्त्रे नमः ॐ कारागृहविमोक्त्रे नमः ॐ शृङ्खलाबन्धमोचकाय नमः ॐ शृङ्खलाबन्धमोचकाय नमः ॐ सागरोत्तरकाय नमः ॐ सागरोत्तारकाय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ रामदूताय नमः ॐ रामदूताय नमः ॐ प्रतापवते नमः ॐ प्रतापवते नमः ॐ वानराय नमः ॐ वानराय नमः ॐ केसरिसुताय नमः ॐ केसरिसुताय नमः वायुधा संशिशाना अभिप्रयन्तु नरो अग्निरोपाहरिवमन्योत्वेदस्सहस्रसेनानेन सौरहोदये शत्रून् विभजस्व वेदोजो मिमानो विमृधोनुदस्व सहस्रमन्योऽभिमादिवस्मे रुजन् भृणन् प्रभृणन् शत्रूनो वृन्दे बाजो नन्वारुरुद्धे वशे वशन्नयसेकजत्वम् एको बहु नाम समन्यवे लतो विषम् वयम् विलदेशम् जजादे त्वयाध्यक्षेण पुर्तनाजयेमा देवावहवसन्त सर्व इन्द्रावन्दो मरुदो विष्णुरग्निः ममान्तरिक्षमरुघोपमस्तु मह्यं वातपवतां गामे अस्मिन् द्रविणमाय चन्दां मय्याजेनस्तु मय देवहूतिः व्याहोतारावनिषन्त पूर्वेरिष्टास्याम धनुवासु वीराः व्यागोतिः सत्या मनसो मे अस्तु एनो मालिकाङ्गदमच्चनाहं विश्वे देवासो यदमोददामि ईश्वरवेरुणः कृणोत विश्वे देवास इह वीरयध्वो माङ्गल्यधान मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु ओम मांगल्यं तन्तुनानेन जगद्रक्षण हेतुना कंठे बध्नामि शुभगे त्रैलोक्यं मंगलं कुरु अयं मांगल्यं तन्तुनानेन जगद्रक्षण हेतुना कंठे बध्नामि शुभगे त्रैलोक्यं मंगलं कुरु मांगल्यदान मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु ओम मांगल्यं तन्तुनानेन जगद्रक्षण हेतुना कंठे बध्नामि शुभगे त्रैलोक्यं मंगलं कुरु मांगल्यदान मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु दुरोपस्तेर्यादि सुण्डलान् पूरयित्वा आचार्यः दक्षिणापात् बोधयन् चास्तु पुण्यं वर्धतागम् अदशान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु प्रजापतिश्रियां यशः आदित्यः सत्यमोमिति आपस्तसत्यमाभरन् यशो यज्ञस्य दक्षिणाम् शतञ्जीव शरदो वर्धमानैश्च पिनकमो भवति शतमदिं दीर्घमायो अयं मूर्धा परमेशे सुवर्धमानामुत्तमश्लोकोऽस्तु मङ्गलं नरसिंहाय मङ्गलं गुणसिन्धवे मङ्गलानां निवासाय यादाद्रीशाय मङ्गलं नित्याय निरवध्याय नित्यवैभवशालिने नित्यवैभवदात्रे च श्री नृसिंहाय मंगलम मंगलाशासन परेर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैष्टपूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मंगलम् लक्ष्मीनारसिंह स्वामी गोविंद गोविंद यादाद्रिवास गोविंद गोविंद
तनोभिर्मारधामद्विषते सोमराजन् मन्यं प्रतिनुदन् पुरस्ताददब्धो गोपा परिपाहिनस्त्वम् प्रत्यञ्जोऽयम् तनगतः पुनस्ते महिषान् चित्तम् प्रबुधा विनेशतो धातॄणाम् भुवनस्य यस्पतिर्देवकं सवितारमभिमातुषाहम् इमं यज्ञमश्विनो भा बृहस्पतिर्देवाः पान्तु यजमानन्यर्धानो महिषश्वर्मजकं सदस्मिन् हवे पुरुहूतः पुरुक्षो प्रजाजय हर्यश्वमृडयेन्द्रमानोरेण सोमापरादाम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजो ध्यानेत् सर्वविघ्नोपशान्तये गजानन पद्मार्कं गजाननमहर्निशौ एकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्र्यम्बके देवी नारायण नमोऽस्तुते लक्ष्मीनारायणाभ्याम् नमः महेश्वराभ्याम् नमः हिरण्यगर्भाभ्याम् नमः वृन्दराभ्याम् नमः देवशिष्टाभ्याम् नमः सीतारामाभ्याम् नमः इष्टदेवताभ्यो नमः देवताभ्यो नमः रामदेवताभ्यो नमः ॐ मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकन्नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् नदेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न दादिकापदुर्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तम यत्परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेदरोदरं वरं वरेभमक्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतान् नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं चिरञ्जनोदिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवार्तं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहितायुरश्च भूतिमभ्युपैति सोचिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां।